अथ ब्रह्मयज्ञः।
तपसोऽध्यजायत ततो रात्रजायत ततः समुद्रो अर्णवः समुद्रादर्णवादधि संवत्सरो अजायत अहोरात्राणि विदधद्विश्वस्य मिषतो वसे सूर्याचन्द्रमसो धाता यथा पूर्वमकल्पयता दिवं च पृथिवीं चान्तरिक्षमसो स्वः ॐ शन्नो देवैरभिष्टया आपो भवन्तु वेदये शंयोरभ्यस्रवन्तु नः ॐ प्राचेदिगग्निरधिपतिरशितो रक्षितादित्या इषवः तेभ्यो नमोऽधिपतेभ्यो नमो रक्षितृभ्यो नम इषोभ्यो नम एभ्यो अस्तु यो अस्मान् द्वेष्टियं वयं द्विष्मस्तं भोजं दक्षिणादिगन्त्रोऽधिपतिस्थिरस्थिराजे रक्षितः पितर इषवः तेभ्यो नमोऽधिपतेभ्यो नमो रक्षितृभ्यो नम इषोभ्यो नम एभ्यो अस्तु यो अस्मान् द्वेष्टियं वयं द्विष्मस्तं भोजं प्रतेजेदिग्वरुणोऽधिपतिः प्रदाको रक्षितान्नमिषवः तेभ्यो नमोऽधिपतेभ्यो नमो रक्षितृभ्यो नम इषोभ्यो नम एभ्यो अस्तु यो अस्मान् द्वेष्टियं वयं द्विष्मस्तं भोजं उदीचेदिक् सोमोऽधिपतिः स्वयो रक्षितः शनिर्सवः तेभ्यो नमोऽधिपतेभ्यो नमो रक्षितृभ्यो नम इषोभ्यो नम एभ्यो अस्तु यो अस्मान् द्वेष्टियं वयं द्विष्मस्तं भोजं ध्रुवादिग्विष्णुरधिपतिः कल्मासग्रेवो रक्षिता वेरुद इषवः तेभ्यो नमोऽधिपतेभ्यो नमो रक्षितृभ्यो नम इषोभ्यो नम एभ्यो अस्तु यो अस्मान् द्वेष्टियं वयं द्विष्मस्तं भोजं ऊर्ध्वादिक्बृहस्पतिरधिपतिः स्वित्रो रक्षितः वर्षमिसवः तेभ्यो नमोऽधिपतेभ्यो नमो रक्षितृभ्यो नम इषोभ्यो नम एभ्यो अस्तु यो अस्मान् द्वेष्टियं वयं द्विष्मस्तं भोजं उद्वयं तमशस्वरिस्वः पश्यन्त उत्तरम् देवं देवत्र सूर्यमगन्मज्योतिरुत्तमम् उदुत्यञ्जातवेदशं देवं वहन्ति केतवः दृशविस्वाज्य सूर्यं चित्रं देवानामुदगा
अप्रत्याभा पृथिव्यन्तरिक्षगं सूर्य आत्मा जगतस्तस्थुषस्य स्वाहा तच्चक्षुर्देवहितं पुरस्तात् शुक्रमुच्चरतात् पश्येम शरदा शतं देवेम शरदा शतं शृणुयाम शरदा शतं प्रब्रह्माम शरदा शतमनेन श्याम शरदा शतं भूयाश्च शरदा शतात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् हे ईश्वर दयानिधे भवत्कृपयानेन जपोपासनादिकर्मणा धर्मार्थकाममोक्षाणां सद्यः सिद्धिर्भवन्नः ॐ नमः शम्भवाय च मयोभवाय च नमः शङ्कराय च मयोस्वराय च नमः शिवाय च शिवधराय च अथ देवयज्ञः अथ सङ्कल्पपाठः ॐ तत्सत् श्रीब्रह्मणो दिवसे द्वितीये बृहत्तरार्धे वैवस्वते मन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे प्रथमचरणे एकवृन्द षण्णवतिकोटि अष्टलक्ष त्रिपञ्चाशत्सहस्र षड्विंशत्युत्तरशततमे षष्ठे संवत्सरे द्वाशीत्यधिक द्विसहस्रतमे वैक्रमाब्दे एकाधिकद्विशततमे श्रीमद्दयानन्दाब्दे उत्तरायणे वसन्तऋतो चैत्रमासे कृष्णपक्षे एकादश्यां तिथौ रविवासरे श्रवणनक्षत्रे प्रातःकाले शुभमुहूर्ते जम्बुद्वीपे भरतखण्डे आर्याभरतान्तर्गते उत्कलप्रान्ते तत्रस्थान्वापणमण्डले जुनानिग्रामे तस्मिन् स्थिते गुरुकुलहरिपुरस्य
पवित्रयज्ञशालायाम् सर्ववेदकल्याणार्थम् अस्माभिरत्र देवयज्ञः बृहद्यज्ञश्च क्रियते। अथाचमनम्। ॐ अमृतोपस्तरणमस्ते स्वाहा। ॐ अमृताभिधानमस्ते स्वाहा। ॐ सत्ययशः श्रेर्मयश्रेयश्रेयतां स्वाहा। ॐ वाङ्मास्यस्तु। ॐ न सोर्मे प्राणोऽस्तु। ॐ अक्ष्णोर्मे चक्षुरस्तु। ॐ कर्णयोर्मे श्रोत्रमस्तु। ॐ वावोर्मे बलमस्तु। ॐ उर्वार्मा ओजोऽस्तु। ॐ अरिष्टानि लिङ्गानि तनुस्तन्वामे स्तव सन्तो। अथ स्वरस्तु ते प्रार्थनोपासनाः। ॐ विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुवा। यद्भद्रं तन्न आसुवा। हिरण्यगर्भः समवर्तताग्रे। भूतस्य जातः पतिरेक आसीत्। सदाधार पृथिवीं व्यामुदेम। तस्मै देवाय अभिशाभिधेम। यः आत्मना वरदायस्य विश्व उपासते। प्रशिसय्यस्य देवाः। यस्य छायामृतय्यस्य मृत्युः। तस्मै देवाय अभिशाभिधेम। यः प्राणतो निमिषतो मयित्वैकैत्राय जगतो बभूव। य एषे अस्य द्विपदश्चतुष्पदः। तस्मै देवाय अभिशाभिधेम। येन द्योरुग्रः पृथिवी च त्रिषा। येन स्वहस्तभितै येन नाकः। यो अन्तरिक्षे रजसोऽभिमानः। तस्मै देवाय अभिशाभिधेम। प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वाः। जातानि परिता बभूव। यत्तामस्ते जोमस्तन्नो अस्तु वयं स्यामपतयोरेणाम्। स नो बन्धुर्जनिता सविधाता। भामानि वेदभुवनानि विश्वाः। यत्र देवामृतमानसानास्तृतीये। धामन्नध्यैरयन्त। अग्नेन यसुपथाराये अस्मान्। विश्वानि देववयुनानि विद्वान्। युयोध्यस्मज्जुहुराणमेनो।
स्वस्तिरनर्पणः स्वस्ति पूषा असुरो दधातनः स्वस्तित्यावा पृथिवे सुचेतुना स्वस्तये वायुमुपब्रवामहे सोमं स्वस्ति भुवनस्य यस्वते बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तये स्वस्तयो आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्य स्वस्तये विश्वानरो वसुरग्निः स्वस्तये देवावन्त्रिभव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रवत्वं वसः स्वस्ति मित्रावरुण स्वस्ति पत्ये रेवते स्वस्तिरान्द्रश्चग्निश्च स्वस्ति नो अभिते कृते स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसाविव पुनर्दग्नदा जानता सङ्गमेमहे ये देवानां यज्ञयानामनुर्येत्तां मृदारितज्ञाः तेनो न सन्तामरुगाय मध्य यूयं पात स्वस्तिभिः सदा नः तेभ्यो माता मधुमत्तल्पते पया पीयूषं द्योरदितिरत्रिवर्णः ओक्थशोऽस्मान् वृषभं स्वप्नसस्ता आदित्यम् अनुमदा स्वस्तये नृचक्षसो हरिविषत्तो अर्हणा बृहद्देवाशो अमृतत्वमानसो ज्योतिरथाय माया अनागशो देवो वश्माणं वसते स्वस्तये सम्राजो ये सुभृतो यज्ञमाया योरपरिहभृदादधिरे दिवेक्षया वाविवास नमसा सुभ्यक्तिर्विर्मो आदित्यम् अदितिं स्वस्तये ओवस्तोमं प्राधनीयं जुजोषतो विश्वे देवासो मनुषो यतिष्ठना ओवद्धरं तु विधातारं करत्यूनं पर्षदत्यः स्वस्तये येभ्यो वक्त्रं प्रथमामाये देवनमो सविदग्निर्मनसा सप्तवक्त्रभिः आदित्या वयं सर्व यच्छता सुगानः कर्तसु भदा स्वस्तये य एषे भुवनस्य प्रजेतसो विश्वस्य स्थातुर्जगतश्चमन्तवः तेन कृतादकृतादेन सस्पर्यद्य देवासाभिप्रदा स्वस्तये भयद्वेन्द्रं सर्वं भवामहे होमजं सत्कृतं दिव्यं जनाम् अग्निं मित्रं वरुणं सात एव गन्ध्यावा पृथिवे मरुतः स्वस्तये सुप्रमाणं पृथिवीं द्यामनेन शंसु सर्वाणं मदितिं सुप्रणीते देवीं नामं स्वरित्रामनागसोमस्रवन्ति मारुहेमा स्वस्तये विश्वयेत्राधिवोचतोदयेत्रायध्वं नो दुर्वाय अभिनृता सत्ययामो देवहत्या वेमा शृण्वतो देवा अवसे स्वस्तये अवामे वामव विश्वामनावते वपारात्रं दुर्वियत्रामगायवः आर्यदेवद्वेषोऽस्मद्यो योतनो नमः सर्वयच्छता स्वस्तये अरिष्टा समर्थ विश्वरेधते प्रजाभिर्जायते धर्मणस्वरे यामादित्या सोनयता सोनिते भेरते विश्वानि दुरिता स्वस्तये यं देवासा वधवाजसातो यं सुरसाता मरुतो हितेधने रातरिवाणं व्रतमिन्द्रं शानसे मरिष्यन्तमारुहेमा स्वस्तये स्वस्तिनः बध्नातो धन्वसो तस्यप्तो भृजने सर्वते स्वस्तिनः वृत्राकृतेसो योनेषु स्वस्तिराय मरुतो दधातना स्वस्तिरिद्धे प्रभदे श्रेष्ठरक्मणः सत्यवीया वामवेते सा नो अमृतो अरणे निपातो श्वावेशा भवतु देवगोपः ऋषद्वर्यत्पावाय वस्तो देवा वा सविता प्रार्पयतो श्रेष्ठतमाय कर्मणा आप्यायद्वग्निन्द्राय भागं प्रजापतिरनुविवाहाय क्ष्माम् आवस्तेन ऐषतो मागसंसो ध्रुवा अस्मिन् गोपतस्य वाविर्यजमानस्य वस्तुवान् आनो भद्रः कृतवयन्तो विश्वतो दत्तासो वेदासोऽध्विरः देवानेका सद्वद्भृदे सन्नुप्रायुवो रक्षितारो दिवे दिवे देवानं भद्रा सुमित्रे दिवयुगं देवानं प्रातिरभिनो निवर्तताम् देवानं चक्षुपेते दिवामयं देवानम् आयो प्रतिरन्त्वजेवसे तमेषानं जगतस्पृशस्पतिं ध्येयं जन्मामवसे उमहे वयम् ओषानेका
वायुर्दत्त्वा स्वस्तये स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्वः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्षत्रनेवे स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्तुष्टवंशस्तनोर्विर्व्यसेमहे देवहितं विधायो अग्नाय निवेदये गृणानो हव्यदातये निहोतासत्सेवर्यसे त्वमाग्नेयज्ञानाम् होता विश्वेसान्विताः देवेभिर्मानुषे जने यत्र शक्ता पर्यन्ते विश्वारूपाणि विप्रदः वाचस्पतिर्बलातेषां तन्नो अद्यो दधातु मे इति स्वस्तिवाचनम् अथ शान्तिकरणम् ॐ शन्न इन्द्राग्ने भवतां भूमये शन्न इन्द्रावरुणारातभ्या शमिन्द्रा सोमास्तविदाय शय्यो शन्न इन्द्रापूषणावादिसातो शन्नो भगः शमनः शंसोऽस्तो शन्ना पुरन्धे शमुदन्तरायः शन्ना सत्यस्य स्वयमस्य संसः शन्नो अर्घ्यमा पुरुजातोऽस्तो शन्नो धाता शमुधर्ता नमस्तो शन्ना उरोते भवतो स्वदाभिः शम्भोदशे प्रियते शन्नो अत्रे शन्नो देवानं शुभानि सन्तो शन्नो अग्निर्ज्योतिरनेकोऽस्तो शन्नो मित्रावरुणा विश्वनाशाम् शन्नः चक्रदं शक्रदानि सन्तो शन्नो ईशीरो अभिवातो वातः शन्नो द्यावा पृथिवी पूर्वहोता शमन्तरिक्षं दृशयेनोऽस्तो शन्नामोषधर्मदीनो भवन्तो शन्नो रजतस्पतिरस्तु जिष्णुः शन्नो इन्द्रो विश्वदेवस्तो शमादित्यविर्वरुणाशदन्तः शन्नो रुद्रारुद्रविर्जनाशः सन्नस्पष्टज्ञाविरिः शृणोतु शन्ना सोमा भवतु ब्रह्मा शन्ना सन्नो ग्रावाणाशं सन्तु यज्ञाः शन्ना स्वर्णं विदयो भवन्तो शन्ना पश्वा संवस्तु वेदये शन्ना सूर्य वृक्षः उदयतो शन्नश्चतस्रा प्रदिशो भवन्तो शन्नः पर्वता ध्रुवयो भवन्तो शन्ना सिन्धुवाशमुसन्तु आपः शन्नो आदित्यर्भवतो पृथिभिः शन्नो भवन्तो मरुतः स्वर्गाः शन्नो विष्णुः समपूषाणोऽस्तो शन्नो पवित्रं शम्भस्तु वायुः शन्नो देवः सवितः त्रायमाणः शन्नो भवन्तो शतोऽभिवादिः शन्नः पर्जन्यो भवतो प्रजाभ्यः सन्नक्षत्रस्य प्रतिरस्तु शम्भुः शन्नो देवा विश्वदेवा भवन्तो शङ्करस्त्वते सह देवरस्तो क्षमाभिषा च शम्भरातिषा च शन्नो दिव्या पार्थिवा शन्नाभ्यः शन्नः सत्यस्य पतयो भवन्तो शन्नो मर्वन्तो शमसन्तु गावः शन्नः ऋभवासकृदाश्वस्ता शन्नो भवन्तो पितरो हवेषो शन्नो अजयकुपादेवास्तो शन्नो अर्गुद्वेषं समुद्रः शन्नो भन्नमत्पेरलस्तो शन्ना विश्वन् भवतु देवगोपा शन्निन्द्रो विश्वस्य राजते शन्नो अस्तत्वे पदेशं चतुष्पदे शन्नो वातापवतं शन्नस्तोति सूर्यः शन्नाकनिकृत्येव पर्जन्यो विवर्षतो आहानेशं भवन्तु नः शङ्ग्रात्रिः प्रतिदीयताम् शन्न इन्द्राग्ने भवतां भूमये शन्न इन्द्रावरुणारातभ्यः शन्न इन्द्रापूषणावादिसातो शमिन्द्रशोमासविताय शय्यो शन्नो देवैरविष्टयः आपो भवन्तु वेदये शय्योरभिस्रवन्तु नः द्यो शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वदेवा शान्तिर्ब्रह्मा शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेके तच्चक्षुर्देवहितं पुरस्तात् शुक्रमुच्चरतात् पश्य
देवेम शरदा शतं देवेम शरदा शतं शृणुयाम शरदा शतं प्रब्रह्माम शरदा शतमनेन श्याम शरदा शतं भूयाश्च शरदा शताम् यज्जाग्रतो दूरमुदैति दैवं तदुसुप्तस्य तथैवैते दूरङ्गमं ज्योतिषं ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येन कर्मण्यवसो मनीषिणो यज्ञकृणवन्ते विदधे सुधीराः यद पूर्वं यक्षमन्तः प्रयाणं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यत्प्रज्ञानमुदचेतो धृतिश्च यज्ज्योतिरन्तर्वृतं प्रयासो यस्मान्नयते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येनेदं भूतं भुवनं भविष्यत् परिग्रहत्तममृतेन सर्वा येन यज्ञस्तायते सप्तहोता तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यस्मिन् ऋचः सामययंशे यस्मिन् प्रतिष्ठिता रत्नाभाभिवारः यस्मिंश्चित्तं सर्वभूतं प्रयाणं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु सोषाधीरस्वानि वायन्मनस्तन्नीयते विश्वभिर्वाजनैव यत्प्रदिष्टं यदधिरं जविष्टं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु स न स्वशङ्गवे शं जनाय शवर्वते शं राजन्मुषदेभ्यः अभयं नागरत्यन्तरिक्षं अभयं नावा पृथिवे उमेयुहे अभयं पश्चादभयं पुरस्तादुतरादुतराभयं नस्तु अभयं मित्रादभयं ज्ञातादभयं परोक्षात् अभयं नक्तामभयं दिवानः सर्व आशाममित्रं भवन्तु इति शान्तिकरणम् अथक्म्यधानम् ॐ भूर्भुवस्वः ॐ भूर्भुवस्वर्ग्योरिवभुम्ना पृथिवे भवर्णा तस्यास्ते पृथिवीदेव यजने पृष्ठे अग्निमन्नाद्यायादधे ॐ उद्बुद्धस्वाग्ने प्रतिजाग्रहे त्वमिष्ट ऊर्ध्वे संसृजेथा भयं च अस्मिन् सधस्ते अध्युत्तरस्मिन् विश्वदेव यजमानश्च सेदता ॐ अयन्तयध्वात्मा जातवेदस्ते ध्यस्ववर्धस्वजद्दवर्धया चास्मान् प्रयया पशुभिर्ब्रह्मवर्चसे नाह्नात्येन समेधया स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदन्नमः ॐ समिधाग्निं दुभस्य ताकृतर्बोधयतातिथे अस्मै हव्यज्योदना सुसमिद्धाय शोदिषे कृतं ते ब्रह्मज्योदना अग्नये जातवेदसे स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदन्नमः ॐ तन्त्वा समिद्भिरङ्गिरो घृतेन वर्धयामसे बृहश्चोचाय विष्ठा स्वाहा इदमग्नयेऽङ्गसे इदन्नमः ॐ अयन्तयध्वात्मा जातवेदस्ते निध्यस्ववर्धस्वजद्दवर्धया चास्मान् प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसे नाह्नात्येन समेधया स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदन्नमः ॐ
इदमग्नयज्जातवेदसे इदन्नमः ॐ अयन्तयथात् आजातवेदस्ते नित्यस्ववरदस्वचित्तवरदया चास्मन् प्रयया पशुभिर्ब्रह्मवर्चस्य नान्नात्येन समेधया स्वाहा इदमग्नयज्जातवेदसे इदन्नमः ॐ अयन्तयथात् आजातवेदस्ते नित्यस्ववरदस्वचित्तवरदया चास्मन् प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसे नान्नात्येन समेधया स्वाहा इदमग्नयज्जातवेदसे इदन्नमः अथ जलसिञ्चनम् ॐ अनितेन मन्यस्व ॐ अनुमतेन मन्यस्व ॐ सरस्वत्यानुमन्यस्व ॐ देवशवितः प्रसवयज्ञं प्रसवयज्ञपतिं भगाय दिव्यो गन्धर्वः केतपवकेतन्नः पुनातो वाचस्पतिर्वाचन्नः स्वदतो ॐ अग्नये स्वाहा इदमग्नये इदन्नमः ॐ सोमाय स्वाहा इदं सोमाय इदन्नमः ॐ प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये इदन्नमः ॐ इन्द्राय स्वाहा इदमिन्द्राय इदन्नमः ॐ सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा ॐ सूर्यवर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ॐ ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योतिः स्वाहा ॐ सजर्देवेन सवित्रा सजोषसेन्द्रवत्या जुषाणः सूर्यो वेदो स्वाहा ॐ भुरग्नये प्राणाय स्वाहा इदमग्नये प्राणाय इदन्नमः ॐ भुवर्वायवे पानाय स्वाहा इदं वायवे पानाय इदन्नमः ॐ स्वरादित्याय प्यानाय स्वाहा इदमादित्याय प्यानाय इदन्नमः ॐ भूर्भुवः स्वरग्निवायुवादितेभ्यः प्राणपानप्यानेभ्यः स्वाहा इदमग्ने वायुवादितेभ्यः प्राणपानप्यानेभ्यः इदन्नमः ॐ आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवः स्वरो स्वाहा ॐ यं मेधां देवगणः पितरश्चोपासते तयामामत्यमेधया अग्ने मेधाविनं कुरु स्वाहा ॐ विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुवा यद्भद्रं तन्नः सुवा
ॐ वाच्यमाप्यायताम् ॐ प्राणश्चमाप्यायताम् ॐ चक्षुश्चमाप्यायताम् ॐ श्रोत्रं चमाप्यायताम् ॐ यशोबलं चमाप्यायताम् ॐ तेजोऽस्य तेजोमये देहे ॐ वीर्यमस्य वीर्यमये देहे ॐ बलमस्य बलमये देहे ॐ ओजोऽस्य ओजोमये देहे ॐ मन्योरस्य मन्योमये देहे ॐ सौमस्य सौमये देहे सुखी बसे संसार सब दुखिया रहे न कोई यहाँ अभिलाषा हम सबके भगवन पूरी होए विद्या बुद्धि दे सबके भीतर हो दूध बोध धन धान्य से वंचित रहे न कोई आपकी भक्ति प्रेम से मन होवे भरपूर राग द्वेष से चित्त मेरा तो सौभाग्य दूर मिले भरोसा आपका हमें सदा जगदीश आशा तेरे धाम के बने रहे मम ईश पाप से हमें बचाइए करके दया दया अपना भक्त बना लिए सबको करो निहार दिल में दया उदारता मन में प्रेम अपार हृदय में धैर्य वीरता सबको दो करता नारायण तुम आप हो आप से मोचनहार क्षमा करो अपराध सब कर दो भव से पार हाथ जोड़ विनती करो सुनिए कृपा निधान साधो संत सुख दे दिए दया नम्रता दान अथ संगठन सूत्र ॐ संसमिद्योपस्ते प्रसन्नात्मे वेस्वान्यया एस्पदे समिद्धसे सनोरसोऽन्याभरा हे प्रभो तुम शक्तिशाली ओ बनाते श्रेष्ठ को वेद सब गाते तुम्हें कीजिए धन वृष्टि को संगच्छध्वं संगतध्वं शम्भो बनाते जानताम् देवाभागं यथा पूर्वे सञ्जानाना उपासते प्रेम से मिलकर चलो बोलो सभी ज्ञानी बनो पूर्वजों की बात तुम कर्तव्य के मानी बनो समानो मंत्र समिते समाने समानं मनः सह चित्तमेषाम् समानं मन्त्रमभिमन्त्र एव समानेन वोहविषाद्युहोमि विचार समान सबके चेत मन सब
एकवो ज्ञान देता हो बराबर भोज्य पास अनेक हो समाने को ते समान हृदयानि महा समानमस्तो भवनो यथा वस्तु सहासते ओ सभी के दिल तथा संकल्प अविरोधी सदा मन भरे हो प्रेम से जिससे बढ़े सुख संपदा अथार्यविनस्तमन्त्राणां पाठः अथ प्रथम प्रकाशः ॐ शन्नो मित्रः शं वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः अग्निवेणे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्युजाम् ओदारं दत्तधातमाम् अग्नेन वैष्णवत्कोशमेव दिवे दिवे यशसं वेरवत्तमाम् अग्नेः पूर्वभिर्षिभिर्यनूतनैरुताम् स देव एह भक्षते अग्निर्होता कविकृतो सत्यश्चित्रस्रवस्तमः देवो देवेभिरागमात् यदङ्गदाशसे त्वमग्ने भद्रं करिष्यसे तवेदत् सत्यमङ्गिरः वायवायाय दर्शते मे सोमालङ्कृताः तेषां प्राये श्रुतेयवाम् वावकारः सरस्वती वाजेभिर्वाजिनेवते यज्ञं वष्टो धियावसो पुरुत्तमं वरुणं विशानां भार्याणाम् इन्द्रं सोमे सचासुते तमेषानं जगतस्पुषस्पतिं ध्येयं दिन्मामवसे होमनेवयाम् ओषाणे भावेदशां सत्कृते रक्षिता वायुरदत्वा स्वस्तये अतो देवा अवन्तु नो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामवे पायनो अग्ने रक्षसा पाये तृतीर्षणः पाये ऋषत उत्तमाधिगंसतो बृहद्भानो यविष्ठा त्वमस्य पारे रजसो व्योमनः स्वबुद्ध्यो यावसे दृशन्मनः चकृषे भूमिं प्रतिमानमोजसो अवस्वो परिभुविस्यादिवाम् विजानेह्यानिन्ये चेत् तस्य उपरेष्मतेरन्धयाशा सदव्रतान् शाके भवयजमानस्य चोदिता विस्व्यत्ता देशधमादेषु चाकना नायस्यत्यावा पृथिवे अनुभ्यचो न शिन्दवो रजसो अन्तमानुषो नोता स्ववृष्टिमदेऽस्य युद्धे तो एको अन्यस्य कृषेभिस्तमानुषा ऊर्ध्वन्नापायन्नसो निकेतो नास्विस्वं समत्रिणं दः कृतेन ऊर्ध्वचर्ताय जीवसे विदत् देवेषु नद्वः अदितिर्ज्योतिरन्तरिक्षम् अदितिर्माता सपिता सपुत्रः विश्वदेवादिते पञ्चजनाः अदितिर्ज्योतमदितिर्जनित्वाम् ऋजोनितेनावरणमित्रानैकविद्वान् आर्यमदेवे सजोषः त्वं सोमस्य सत्पतिस्त्वं राजतो वृत्रः त्वं भद्रो असिक्रतो त्वन्नः सोमा विस्ततो रक्षराजन्नकायकः नारिष्यत्वावतस्सुखा तद्विष्णो परमं पदं सदा पश्यन्ति सूरयः दिवेव चक्षुरा तताम् स्थिरावासन्त्वा यदा प्राणुदेविल उत प्रतिष्ठवे युष्माकं स्तोत्रविषेपनीयते मामर्तस्य मायिनः विष्णोः कर्माणि पश्यता यतो व्रतानि पश्वसे इन्द्रस्य योग्यः सखा पराणुदस्त्वमगवन्नमित्रान् सुवेदो नो वसुकृतिः अस्माकं बोध्यविदा महाजने भवावृधा सखीनाम् शन्नो भगः शमनः संसोऽस्तो शन्नः पुरन्देशमसन्तरायः शन्नः सत्यस्य स्वयमस्य संसः शन्नो अर्यमा पुरुषात्वस्तो त्वमसि प्रशस्त्यो विदथे सुषहन्त्यः अग्नेरथिरध्वराणा
अन्न इन्द्रो वरुणमित्रो अग्निरापोषधिर्वनिनो विशन्तः शर्मन्स्यामामृतां पुस्थे यूयं पात स्वस्तिभिः सदा नः ऋषिर्हे पूर्वजास्य कविशानवोजसा इन्द्रचष्को यसे वसो नेह भद्रं रक्षस्विरेणावयैनोपयावत भवे च भद्रं तेन वेवीराय च श्रवस्य देवने सो वाहुदयः सोऽयतयो वाहुदयः वसुर्वसुपतिरेकमस्य क्ले विभावसो स्यामते सुमतामपे वैश्वानरस्य सुमतस्यामा राजैकं भुवनानां भूरिश्रे इदो जातो विश्वमिदं विचष्टे विश्वानरो यतते सूर्येण नायस्य देवदेवतानामर्चः पश्चान् सवसोऽन्तमापुः स प्ररेक्ष्वक्षसाक्ष्मो दिवश्च मरुत्पन्नभवत्तिन्द्रपुते जातवेदसे सुनवाम सोमो मारात्यतो निधातिवेदः स नः पर्षदति दुर्गाणे विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्ने सहस्रचेता शतनेतार्योपः चमृषो न शवसो पञ्चजन्यो मरुत्पन्नो भवत्तिन्द्रपूते सेवं नः काममाप्रणा गोभिरश्वर्षतक्रतो समामत्पासाभ्यः सोमागिर्विश्वा वयं मृदयामो वचोभिदः सोमृडेको न आविश सोमोरारन्धिनो हृदि गावो न यवशस्व मरैव स्वोच्ये द्वयस्मानो अविवः वसो वित्पुष्टिवर्धनः सुमित्रा सोमनो भव त्वं हि विश्वतो मुगा विश्वतः परिपूरसे अमानशोचसादगाम् तमेणता प्रथमं यज्ञशालां भीषानिराजदां मृण्यसानाम् ऊर्जा पुत्रं भरतं सुप्रधानं देवाग्निं धारयेन्द्रविनोदाम् तमोतयोरणयच्छोरसातो तं क्षेमस्य अक्षतया कृणवतत्ताम् सा विश्वस्य करुणस्यैको मरुत्पन्नो भवत्तिन्द्रपूते स पूर्वया निविदाकाप्यतायोरिमाः प्रजाजयन्मनूनाम् विवस्वदा चक्षसा द्यामुपाश्च देवाग्निं धारयेन्द्रविनोदाम् वयं जयेम त्वया इजावृतमस्माकं मनसं मधवा परे अस्माभ्यमिन्द्रापरिवासुगं प्रदेकसृतृणामगमन् कृष्णानुजा यो विश्वस्य जगतः प्राणतस्पतिर्यो ब्रह्मणो प्रथमो आविन्दात् इन्द्रयो दस्योरथया अवातिरन्मरत्तन्तं सक्षया उपामहे प्रेणानो रुद्रतो नो मयस्कृते क्षयद्विराया मनसा विधेमते यच्छं च योष्ठमनराय पिता तदस्याम तव रुद्रा प्रणेतितो देवो नया पृथिवी विश्वताय उपक्षेति इति विप्रो नराज पुरः शतः सर्वशतो रवीरा अनवद्यापतिजुष्टे वनानि सामा सत्योक्ते परिपातो विश्वतो द्यावा च यत्र तदन्नहानि च विश्वमन्यन्ये विशदे यदेजति विश्वहापो विश्वदोहेति सूर्यः देवो देवानमस्मित्रो अद्भुतो वसुर्वसुपतिनामासि चारुरध्वरे सर्वं स्याम तव सा प्रथमस्ते अग्ने सक्षेमारीषां मा वयं तव मानोपतिरिन्द्रमापराधा मानप्रिया प्रोषणानि प्रमोषये अण्डमान भगवश्चुप्य निर्विर्मानपात्रावेत्स जानुषाणि मानो महन्तमोतमानाभकं मानवन्तमानौक्षितं मानवपथे पितरं मोदमातरं मानप्रियस्तन्वरेरिष मानस्तनये मानस्तोके तनये मान आयो मानघोषो मान अश्वे सुरेरिष विरन्मान रुद्रभामिवो वर्हिष्मन्तः सदमित्वा हवामहे उद्गाते वा शकुने सामगायषे ब्रह्मपुत्रा इव शकुने शंससे वृषेर्वादिषु सुमतिरमित्या सर्वतो न शकुने भद्रमावद विश्वतो न शकुने पुण्यमावद शकुने भद्रमावद तुष्णिमासिना सुमिते सुचिकिद्दिनः यदुत्पदन् वदसे कर्करिण्यता बृहद्देवा सविदेवा सुवीरः द्योः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः
प्रणवते